ही हिकिड़ो वहशत ऐं ॾाढ जो वाक़ियो हो जेको काल 8 माण्हू हिकु वक़्तु ज़ख़्मी करे ऐं 6 माण्हू हिते शहीद किया विया। ऐं हिन क़िस्म जा वाक़िया सिंध में कॾहिं कोन थिया आहिनि त को हुकूमती धुर वञे ऐं माण्हू मारनि। ही 75 सालनि जे सॼे अरसे में कॾहिं न थियो आहे। ही हिकिड़ी सरकारी दहशतगर्दी आहे। असां हिनखे हुकूमत नथा चऊं, पर ही हिकु माफ़ियानि जी हुकूमत आहे जेका मुसलसल तौर ते सिंध जे ज़मीननि ते कब्ज़ा कंदी पई अचे ऐं सिंध जूं ज़मीनूं कब्ज़ा करे उहे वरी धारियुनि जे हवाले कया पिया वञनि। बैरिया टाउन ऐं ॿिया सभु मिसाल उन जा साम्हूं अथव। तंहिं करे असां सम्झूं था त ही जेके 5 शहीद थिया आहिनि ऐं 6 SHO, असां उन्हनि सां, उन्हनि जे माइटनि सां, उन्हनि जे दोस्तनि सां, उन्हनि जे हमदर्दनि सां गॾु आहियूं। रहंदासीं जेसीं ताईं धड़ियुनि जी FIR नथी कटी वञे ऐं उन्हनि जी FIR तेसीं ताईं न कटिजे तेसीं ताईं असीं बि हिते वेठा आहियूं। ऐं जेके बि हिन सां ज़ुल्म थियो आहे, अहिड़ो ज़ुल्म जेको आहे सो असां अॻु में कॾहिं न ॾिठो आहे। जेको कल्ह बग़ैर हथियारनि सां पंहिंजनि घरनि में वेठल हुया, पंहिंजे नंढड़नि ॿारनि खे गोलियूं हणियूं वयूं आहिनि ऐं एॾो वॾो ज़ुल्म कयो आहे। अहिड़ो ज़ुल्म जेको आहे सो असां हिन ज़ुल्म जे ख़िलाफ़ आहियूं। मूंखे ॾाढो अफ़सोस थियो आहे त हीउ जेको कल्ह हिकिड़ो सानियो थियो आहे, ही करबला जहिड़ो सानियो आहे। ज़रदारी पार्टी काफ़ी टाइम खां वठी पंहिंजी ज़ोर ज़बरदस्ती सां, पंहिंजी ताक़त जी ज़ोर ते पहिरियां मलिक रियाज़ जे ज़रिए हुन बैरिया टाउन जी ज़मीन फॾाई, उन खां बाद में ज़ुल्फ़िकार आबाद जी ज़मीन ते कब्ज़ो